دون لا ينتهى تفصيلا گفتگو بینید بین در این سی موضوع پو سجده سهی بارانو این سجده سهی تعریف پو ینتهى بیان باسون که پیارانو رکن چینا غیر رکن چیوت بین رکن یانو نا انسان لایان طریق چیک یان لام چیک متو کی یری پیاق بیان صحیح بایوت پو اما غیر رکن یانو یران کم زیاد سومی کا یران صورت چیو تو گیری پیاق پو صحیح چوهتی مینا دو چین ضربنا سجده سهو این دی سجده سه زره کا یری رجت کن یری زیاده چکن پو دی سجده نسکت چی بچه جو اسکانچاس این دی سجده سهو نمغن یران انجام تانچاسین جب یران غیر رکنیانو کم زیاد سونس پیکا رکنیانو نا اصلا یران سجده سهوز یری دی پیاق پو یری کم زیاد چکن پو صحیح چوچاس من الا غیر رکنیان تا بیان باسومین غیر رکنی باره نو نام دی سجده سهو انجام تانچاسین مثلا داره یران صورت کا تو بیان بید یا د صورت پدو این کی یران سجده سهو باید پا واجب اینا اگر د سجده سهو انجام متانس پیکا یری پیاق پو باطل چاچاسین د چیگر کم زیاد بسدنا داره ngata acanak pihak berkil ngata sia jazin sambayong chasin ya masa ngata tension chuyong so di tension halat pante pihak bana ngati zehen puyang masa jason zerer jet chiba so masa yeres ya shami pihak bachasin min jet yaran do rakate yeres salam natashul dalta so tas masalan ya masalan yeres mote pihak rakaniz bachasmin jet mana tension no yeres pihak rakat खचिक बासो हाँ दी सूरत पियानो या इंसान लमा तवज्जो मचा गलती सरजते दी सूरत पे यार सजद सा हो निस्तान तो यारी फ्यापो सही चचसे या मलसा खची का यारा एहतियाती फ्याक बारोशासिन दी सूरत पे एहतियाती फ्याक पॉम बारोशासिन एहतियाती फ्याक गाजुआ बचासिन दी तरीक़ा इंशाल्लाह यंता बयान चचसिन पहला चीज जो सजदा साहो नाम वाजिब है जब यारान अर्जत यरस कम ज्यादा बसद ना गैर रुकन यानो दूसरा चीज दर बना यरस मना गैर मौज़ू यानी मसलन दरे यारान तशहुद मसलन यारान दरे लान प्यानो यारान चिबा चसिंजो दूसरा रकात पे यारान लाशासिन अब लान मलांस पे यारान छुंची मतलब मलांस पे तो लूज या मिसाल गफलत यानो या मतलब ज़हन तो प्या में पे सूरत यानो यारान दनी दूसरा रकात लाशा दिन में मलांस पे तो यारान छुन दे तो से का दो या मसलन दरे यारान مثلا سلام یرا تشهد दूसरा रकात पे फकत तशहुद पोजीशन में लेकिन तशहुद पे कसना यरा सलाम पहुंचस सलाम पोजर बना इतो वांगस दांदो ये दूसरा रकात इन दिस मुकाल माशाअल्लाह से यरी हम दोबारा फ्याउन बस याबना आखिर पे का सजदा साहो निस अंजाम दाचा या दिल याबना तशहुद यरा जरे निरामना सलामी के सब से तो या पहला रकात पे यरा तशहुद जबकि दूसरे का जस्टा इनमें या दी सूरत पे यरी का सजदा साहो वाजिब चचा जिनसो दूना चार न पाल पेशिनी यरस फियाला कशबी बचा सिन मिश बिना गैन यरा शख्सो गशबी बसा या गाबास दी सूरत पे यरा एहतियाती फियाक बे जरूरत में जबी के यरस में पोजाक सिन एची बचा जो आखिरला सजदा साहो निस अंजाम तांचा या दीर गमना यरा फियाक कोचम्स बाद इंसान ला शक ज्यादा छकन ला दी चीज पो कोई का पहुंचाजिन दोला कसीर शक दचाजिन कसीर शक दना मुब्तलात नमाज शिते न चिकिन इंशाल्लाह बयान बेत कसीर शक इंसान ला इतना यो यानी दा काफीन yang दोबारा बिंदु पर कोशिश में दा तो इंसान जी फ्याक पूरा बस बेहतरीन लम बस रियाब न शैतान वसत अंस गोची बाजो शक सो वहारस फ्याउन ठीक बस या मबाजर बेनो दी सूरत पे ना यार सजदा साहो अंजाम तांचा ओ या बाकी यारा सजदा साहो अंजाम तंग मतमीना यारा चिदुक पर वशाजिन जब यारा सलाम जरे चुक फारिग सोन सजदा साहो तंग दो men की मतलब देरस फ्याक पोचम से यामना आर्दर तेंचिक या yang sukan espera tang sedir ya meyasan donga shak son yang adi chis project sejasa na do miduk por shasin balki yara assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh tang ser yamna fawran yara chi boshin jo sejda saho
tang margoshasin chana de yanta staxpason ki surat mangmoyo tu de surat ni ke yares de sawa tang marika wajibin masalan jet pika ya masalan salam ya nu ziyadati bas pika ya tashahhud po ghair makan masalan pehla rakat pe ya tashahhud anjam tang spika चौथा रकात फिर यारस तीसरा रकात का तशहुद ता स्पीका या दो में मा जिक्र ज्यादा स्पीका दून गामी के रास जैसा होता मवाजिबिन अगर यारस जैसा मता ना तो यदि फिर पो बातिलिन निसजद सहनो आया yang अलग जिक्र चियोता या देना सुबहान रब्बियल आला व बिहम्दिhi नसजजिन दे अनु याना गाचुक जिक्र चीज़ना यदि फिर सही مثلا بهتر پویران ری شهر مقدس است که توضیح مسائل انو کربیه سونستان دیزی که بچین در بنا جب یرس دسا و تانزس ناسرتن چوک سونسنان بسم الله و بالله السلام علیک ایوها النبی و رحمت الله و برکاته زرناس هچین یا یرس سبحان الله سبحان الله سبحان الله زرناس هچین یا ربی یا ربی یا رب زرناس هچین یا دنا ذکر بخوران سجده کری ذکر بودرنا هچین या चैनल फकत सिरदसा फकत देना सिरदन इसका तां से यहाँ कॉल से यहाँ चाचा ना सिरदन इसका तां से क्या हमने यरस तशहुद ना सलाम पहुँचा दूसरे बार जरूरी दुमेन की सिरदसा हो लेकिन सिरदन इसका तां से अख्तिताम बुक बल्कि सिरदसा हो लेकिन इसका तां से ना तशहुद ना सलाम पहुँचा इंशाअल्लाह यहाँ देना सिरदसा हो ना निस्बल्ला यहाँ दियानो यंता ची मसला मजर से ना या yang yanta dianu malam sejauh be surat anu yanta ci masalah zehn anu yona oh ya soal baca wassalamualaikum warahmatullahi wabarakatuh.